जय जोहार संगवारी हो, अभी हमन मन आए हन वायरल लता वो जितना वायरल हे भाई, उतना एकर पूरा गाना मन बहुत हिट होइस हे। अब पहली बार मूवी में काम करे हो, त मैम आप मन ला कैसे लगत? बहुत दिन से चाहत रहिस आपसे मिले के, वो दिन भी आ रहे हो त, लेकिन फोटो तो नहीं ले पा रहे हो। आज पूरा लेके जाहूँ, लेकिन कैसे लगत पहला फिल्म लेके? चलो भाई। सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप जम्मो झन ला। अउ आप मन के आशीर्वाद, अउ ऊपर वाले के आशीर्वाद मोर यहाँ है। अच्छा। पहला शो बहुत अच्छा चलत है। भगवान के आशीर्वाद रहिस, बहुत कम समय में 30 सेकंड के रील से लेके 3 घंटे के मूवी तक सफर करना बहुत मुश्किल होता है, लेकिन सबके आशीर्वाद की वजह से आज मैं यहाँ हूँ। अरे बस कर। ठीक है। आपके जर्नी के बारे में बताते हो मैम, कैसे एक रील से, एक एल्बम से, फिर एल्बम से लेकर डायरेक्ट फिल्म यहाँ तक पहुँचे, तो मतलब यहाँ तक के सफर कैसे टाइप कठिनाई रहिस हे, काकर काकर सहयोग मिलिस हे और कैसे टाइप मतलब यहाँ तक पहुँचे हो आप? क्या बोलूं मैं इस पे? अब जब तक हाउस वाइफ बन के रहिबे तब तक, मतलब एक होथे ना कि जब तक सुन के हस तब तक सब अच्छा है। जिस दिन पलट के जवाब दे देबे, वो दिन सब बुरा हो जाथे। जिस दिन अपन लिए लड़ना शुरू कर देबे, वो दिन सब बुरा हो जाथे। तो ऐसे बोलो तो सपोर्ट काकरो नहीं रहिस मोर पास, सिवाय मोर पति के छोड़। माँ बाप के भी सपोर्ट नहीं रहिस भाई। लेकिन अब जब एक मुकाम में पहुंच गए हो, जब कुछ एक टाइमलाइन के बाद सबके सपोर्ट आना शुरू हो जाथे, तो अब सब बोलथे कि नहीं ठीक है, अपन लाइफ में जो भी करत है अपन दम पे करत है, वो ठीक है। Next question. Manish star के साथ मैम आपके बहुत सारा एल्बम आए था, और मतलब मनीष स्टार के साथ आपकी जोड़ी बहुत पसंद करते हैं, मैं भी बहुत करता हूँ। तो आने वाला टाइम में भी कोई एल्बम आने वाला है? ऑफ कोर्स आही, आप मन ला ये जोड़ी बहुत ज्यादा पसंद आहे, पहला एल्बम से लेके अब तक पसंद आहे, तो आगे भी हमर मन के काम आप मन ला देखे बर मिलही बहुत जल्द। बहुत बहुत धन्यवाद मैम। और ये मूवी में मतलब कैसे टाइप आपके रोल है? आखिरी क्वेश्चन पर। जे जान डरे हे ते जान डरे हे, जे नहीं जाने ते मन आज देखो पहले मूवी। तो जय जोहार संगवारी हो, हमर चैनल में पहली बार आत हे हमर आस्था मैम। मैम अपन मूवी के किरदार के बारे में बताते हो, इतना सारा मूवी करे हो, ये मूवी करे हो, दोनों में मतलब बाकी फिल्म में और ये फिल्म में कैसे टाइप अंतर लगिस हे और का कुछ नया सीखे बर मिलिस हे? सबसे पहले तो जय जोहार है। आपके चैनल के का नाम है? राजा छत्तीसगढ़। अरे दादा, राजा छत्तीसगढ़िया ला मोर जय जोहार है, ऑडियंस मन ला भी। तो ये फिल्म आप मन जैसे कि पूछे, मैं बहुत सारा फिल्म करे हूँ, ये फिल्म से मैं ज्यादा कनेक्ट एकरे सेती करत हूँ, काबर कि ये मोर दिल से बहुत करीब है। ये फिल्म मोला बहुत ज्यादा पसंद है। मैं जब कल फिल्म ला देखे हूँ, 12:30 बजे असन हमन फिल्म देखे हन रात तक के, तो ये फिल्म के प्लस पॉइंट ये है कि ये पूरा वुमेन ओरिएंटेड। ये फिल्म में आप ला कहीं बोर नहीं लगही, कहीं भी बोर नहीं लगही। ऑडियंस मन ना ऐसे होवत हे कि इंटरवल में वॉशरूम तक नहीं जाते कि अरे फिल्म आ जाएगा तो कुछ छूट मत जाए। तो फिल्म अच्छा है संगवारी हो, प्लीज ये फिल्म ला देखो, काबर कि हमन बहुत मेहनत करे हन ये फिल्म बनाए बर। मैम, एल्बम बनाना और मूवी बनाना दोनों में कतना अंतर रहिथे और रील बनाना, मतलब रील से एल्बम, एल्बम से मूवी, तीनों चीज के मतलब थोड़ा डिफरेंट तरीके से बता दो। बहुत ज्यादा डिफरेंस रहिथे। एक रील में का रहिथे, हमन आधा घंटा देथन मुश्किल से, घर के अंदर बनाथन रील, बाहर भी बनाथन, ऐसे नहीं है। अउ एल्बम के एक दिन के शूट रहिथे बस, ओमा प्रमोशन भी 2-3 दिन बस करे लगथे। लेकिन फिल्म के काम रहिथे 6 से 7 से 8 महीना, कोई कोई फिल्म 1.5 से 2 साल लग जाथे। त फिल्म में मेहनत ज्यादा है, अउ मेहनत सब में अपन अपन जगह ज्यादा है, लेकिन फिल्म में कुछ ज्यादा ही मेहनत करथन हमन, काबर कि 100 से 150 झन के क्रू के मेंबर होथे, त ओकर वजह से हमन ला फिल्म में ज्यादा मेहनत करे लगथे। आप मन एल्बम मनीष स्टार गिरधर साहू, वो भी बहुत सारा कलाकार के बना, का लगथे कौन सा को-एक्ट्रेस आपसे सबसे बेस्ट लगिस? नहीं नहीं, मोर सब को-एक्टर मन अपन जगह सुपरस्टार है, लेकिन मैं ज्यादा मतलब काम करे हूँ मनीष के साथ, दो एल्बम करे हूँ और मनीष से मोर बातचीत भी अच्छा है, तो मनीष से मोर अच्छा। आने वाला टाइम में आप मन के कोई एल्बम देखे बर मिलही कि नहीं? काबर मिलही, काबर नहीं मिलही? जरूर मिलही, मोर एल्बम देखे बर मिलही, जल्दी मिलही। फिल्म के बाद तुरंत एल्बम शुरू कर दूंगा मैं। आने वाला टाइम में अपन कौन कौन सा मूवी करत हो, अपन आप ला कहाँ तक जाते हुए देखत हो सीजी फिल्म इंडस्ट्री में? ये सब आपके ऊपर है संगवारी हो कि आप मन मोला कहाँ तक ले जात हो। मैं अभी, मैं साल में एक से दो फिल्म करत हूँ लास्ट, ओकर से ज्यादा मैं फिल्म नहीं करूँ। और आगे वाले जो है वो सरप्राइज है फिल्म हा, और एल्बम तो अभी लगातार करूँ, ओकर टेंशन नहीं है। बहुत बहुत धन्यवाद मैम, हमर चैनल में आप मन के कीमती टाइम दे बर, धन्यवाद।